देखा अभी तक सुतल बा। अरे उठबे, एकदम दिमाग खराब करके रखले बा। अरे घाम हो गइल, जगबे। कौन हरे सारा आंधी पानी तूफान भूत परे। का रे सर, हमार भोरही से गांव फटल बा, काम करत करत तू अभी तक तू सुतल बाले। आय घाम कपारे पे आ गिल, तू दिनही में सपना तल। ए बाबूजी का दिमाग खराब करेला सुबेरे सुबेरे, आ तुरंत लगले राजा बने वाला रही, आ तू हमार झाड़ जगा देले हवो। आय बेटी चोद, हमार बाप मरल अनहारी घर में, आ तू बनतला पावर हाउस। सर हमार बाप मुअल गरीब है, हमहू मुअब गरीब है, आ बेटी चोद तूहू मुएबे गरीब है। सरऊ अमीर। ए बाबूजी खिसिया गिलो का? ए खिसिया गिलो? केतनो मस्का लगइब, रुपया से भेंट ना होई बाबू। कारे छे दवा का हाल बा? बड़ा उदास बाड़े, कुछ बात होत बा? अरे कुछ बात होत नहीं के, इस सारे अपन बाप के लात ना खाला सुबह सुबह ना, जब से खटिए ना छोड़ेला। हम लाड़ बक बक कैले रहेला, जब कुछ मालूम ना रहेला ना तो सार गांव में सुसुकी ना छोड़े के चाहिए। ये तो का भइले, काहे उदास बाड़े, बतइबे कुछ? भाई देख, हम बताएं तो तोहनी के विश्वास ना कर बसन। बतइबे तब न विश्वास करम जी। ये हमार लाड़ बताई है, फिर साला कौन सपना के बात करत होई। सच में भाई हम ये बात कहे वाला रही, तोरा कैसे मालूम? अरे हाँ रे सारे, ऐसे बोला था जैसे पहला बार की बात करता। तो रोज रोज के बात हो गइल बा, इके गो बात करके सबन के फसैले रहेला। अरे ना अखिलेश भाई, आज सपना में करोड़पति बने वाला रही, अब तो अबे हमार बुढ़वा बाप गाड़ी पे लात मार के उठा देलस। अगर हमरा बात के विश्वास नहीं है ना, चलो सब बरगा दवा के नीचे बा। चल ठीक बा सारे, आज दूध के दूध पानी के पानी हो जी। चल भाई रे, खजाना ये पेड़ के नीचे बा, मार हिजे बा। भयो रे, उठाओ उठाओ, आज तो करोड़पति बन गई जा रे। बहुत बोर खजाना लागल बा हाथे रे सरवा, बड़ी मेहनत करैले बा रे। हमरा कुछ तो गड़बड़ लागता, घोड़ी इतना जतन से रखल बा, कुछ तो बात बा जरूर। ए हमार लाड़ गड़बड़ बा, घड़ी तो साला। टाइम ट्रेवल
बड़ी सुई घुमाने से कहा रे पोक मरवावे हमरा लागत है ना भाई कि बगल वाला गांव में आ गइल बन जा। भाई अब देख भोसड़ी वाला बाबू भोसड़ी वाला आजकल के लड़कन के का संस्कार बा। आय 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 बहुत बढ़िया है। अरे भाई लेकिन हो जा भीड़ बा, चलो देखल जाओ। चलता ओरे भोसड़ी के ये तो एक्सीडेंट के लिए भैया बड़ा नसीब वाला बा बहन चो। अरे तनी अगर कपड़ा फूटी त मा जाइत रे तो कर बहन कर के कर हइया टू तो औरी मा जा दे। अरे ना रे बहन चो एरा पारी एक्सीडेंट करम न तो सरग सीधा लाणे में मिल जाई। और भाई तो एक्सीडेंट चल रहा यार पागल होगा हॉस्पिटल है भाई के जाकर तो चिंता करता सन। तो भाई चिंता मत करे यार तोहरा के कुछ ना होके दे जी भाई। टांग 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 आज तोरा बहन करा के तोहनी के पागल बसन के हमनी के रे सब टीका के जान बचाओ तलो सन। तोहनी के माय बाबू संस्कार नहीं खन देले का रे। अरे ला चाचा हमार गोसनिया तोड़ ना तो तीनों भोसड़ी वाला हमरा के मरे ना दियो सन। हेलो पापा भोसड़ी वाला एक्सीडेंट कइले बाप के बेटा निराला भर गाँव में मिठाई बंटवा दा हग्गल वाला। भाई हमारा लागे तो दूसरा दुनिया में आगे नहीं जाए यार। तो अब की तरह से पूछे के भाई देख के कुतल बचल तो पूछल जा। और हो रे चलता चलता अरे यार एकरा प्यास न लागल बारे पिया पिया जल्दी पिया। अरे भाग रे साले जो पानी लेके आओ। चले कौन के एकरा प्यास लागल बा पानी पिया एक बा। अरे बाबा चिंता मत करिए बाबा पानी लाओ ता पानी गोइल वाला रे। ना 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 ना
सरवा साफ लौट चटे हो सका भोसड़ी वाला बुढ़वा के पानी काहे पियावत ओसन मूत पियावसन मूत तबे न जाई हरदम खाती सूत अब न भोसड़ी वाला के आत्मा के शांति मिली लो सब भाई पानी पियो से यार। अरे हट रे साला, तोरा सपना के चक्कर में हमें कहीं जब फसल बन जाए। देख दिमाग खराब मत कर, ना तो तोहार गणिया बोतल में धास तब खून फेंके लग बस रहू। ए हमार लाड़ बक बक किले बालो सन का जन सरवा कौना दुनिया में आ गेल बन जाए जब भैया कहला भर के लतियावत लसन आ गाड़ी देला पे इज्जत देत लसन का हो सार लो का हाल बा तब तहनी के बहिनी ठीक बाई सा ना मुंह संभार के नहीं तो ठीक ना हुई पहले बता दे तनी। ठीक बा अगला बार से मुंह संभार के बोलो। अब जैसे कि माधर चोद भोसड़ी वाला गड़ुआ बेटी चोद छाटू ठीक बा हाल चाल बाद में होई ल जा पहले ई मिठाई खा जा। काहो भैया लड़का के नौकरी लागल हो का कारे भोसड़ी वाला तोहनी के हम मिठाई खिलावती और तोहनी के हमरे के भैया कहत रहन। तोर बाप भैया तोर दादा भैया तोर पूरा खानदान भैया सारा लौड़ चट उ त हमार लड़की भाग गई ओकरा खुशी में ना खियावत तनी। अगर दू चार गो और लड़का लेके भाग रही ना तो अपन बुढ़वा बाप के चूंजी बनवा के तोनी के खिया दी।